संगवारी हो, ये हरे आप मन के उदाहरण क्रमांक 4। ये का बोलत हे, किसी वृत्त का एक चक्कर 1 किलोमीटर का है। ठीक है, कोई वृत्त हवय जेकर एक चक्कर ह 1 किलोमीटर है। प्रश्न ये है कि उस वृत्त की त्रिज्या क्या होगी। ठीक है, जैसे हमन ला कोई वृत्त दे है, ठीक है, तो ये वृत्त के यदि ए बिंदु ले, है ना, एक चक्कर लगाबो, ठीक है, ऐसे एक चक्कर आप मन हा लगाहू पूरा, तो वो चक्कर हा 1 किलोमीटर के हवय, ठीक है, ऐसे बोलत हे। अउ ये त्रिज्या हवय, जेन ला R से हमन बोलथन, अंग्रेजी में एला हमन हा रेडियस बोल देथन, येला हमन ला ज्ञात करे बर बोले हे, ठीक है। अब मैं आप मन ला बतात हूँ कि देखव, ये जो वृत्त हवय, ओकर एक चक्कर लगाबो तो कतका हवय, ओह 1 किलोमीटर हवय, ये प्रश्न ह बोले हे। अउ ये हमन ला त्रिज्या पूछे हवय, तो देख के ही पता चलत हे कि जो वृत्त के परिधि हवय, ओह त्रिज्या से बड़े हवय, मतलब त्रिज्या ओकर से छोटे हे। तो त्रिज्या जो है किलोमीटर से छोटे म हमन ला प्राप्त होही। एकर सेती मैं आप मन ला बतात हूँ कि 1 किलोमीटर बराबर होथे 1000 मीटर के, ठीक है, या फिर ऐसे भी लिख लो हिंदी में, 1 किलोमीटर ह बराबर रहिथे 1000 मीटर के, ठीक है। तो ये वृत्त के यदि आप मन ह ऐसे एक चक्कर पूरा ऐसे लगाहू, ठीक है, तो येला हमन ह ऐसे भी लिख सकत हन कि एकर 1000 मीटर हवय, यदि एक चक्कर लगाबो तो। अब ये त्रिज्या ला हमन ला ज्ञात करे बर बोले हे, ठीक है संगवारी हो। तो समझ गए आप मन। तो का करव, येला मैं आप मन ला समझाए बर लिखे रहे हूँ, आप मन प्रश्न ला लिख लो। एकर बाद मैं आप मन ला हल करके देखाहूँ कि यदि कोई वृत्त के परिधि, ठीक है, ये का हरे, वृत्त के परिधि हरे, जो पूरा गोल के हवय, वो ह 1 किलोमीटर के है। वो 1 किलोमीटर ला हमन 1000 मीटर भी लिख सकत हन, काबर 1 किलोमीटर ह बराबर होथे 1000 मीटर के, ठीक है। तो 1 किलोमीटर ला इसे 1000 मीटर भी लिख सकत हन। मतलब हमन ला वृत्त के परिधि 1 किलोमीटर दे हे, या फिर बोल सकत हन 1000 मीटर दे हे। और जो R हवय, जो ला हमन त्रिज्या बोलथन, अंग्रेजी में ओला रेडियस बोलथन, उही ला हमन ला प्रश्न ह ज्ञात करे बर बोले हे। तो चलो संगवारी हो, ये प्रश्न के हल करथन और त्रिज्या के मान ला ज्ञात करथन। तो संगवारी हो, सबले शुरू लिखूं मैं हा ये मेरा हल, ठीक है, आप मन भी लिखव हल। हल के बाद लिखना है दिया गया है, ठीक है, दिया गया है, है ना। अब का चीज दिए गए हमन ला, तो वृत्त के परिधि दे हवय, ठीक है। तो मैं लिखत हूं मैं हा वृत्त की परिधि, ठीक है, वृत्त की परिधि हमन ला दे हवय। कतका दे हवय वृत्त के परिधि? वृत्त के परिधि कतका दे हे, मतलब एक चक्कर लगाबो वृत्त के तो कतका कन हमन पहुंचबो? 1 किलोमीटर। एहू कैसे लिख सकत हो आप मन? 1 किलोमीटर, ठीक है, ऐसे ला हमन लिख सकत हन। अब वृत्त के परिधि, तो वृत्त के परिधि या फिर बोले जाए तो वृत्त के परिमाप, ठीक है। तो वृत्त के परिधि या फिर वृत्त के परिमाप के सूत्र का होथे? ओकर सूत्र होथे 2πr, ठीक है। और ये यदि आप मन ला जानना है कि वृत्त के परिधि या फिर वृत्त के परिमाप के सूत्र 2πr काबर होथे, तो ओकर ऊपर मैं वीडियो बनाए हूँ, वो वीडियो के लिंक ला मैं ऊपर आई बॉटम में डालत हूँ संगवारी हो, देख लूहू तो आप मन ला पता चल जही कि वृत्त के परिधि या फिर वृत्त के परिमाप 2πr ही काबर होथे, है ना। अब ये दे दिस हमन ला वृत्त के परिधि कतका होथे, 2πr हमन हा लिख डरे, है ना। अब ये 1 किलोमीटर बराबर का बताए हूँ आप मन ला थोड़ा देर पहली, 1 किलोमीटर बराबर बताए हूँ आप मन ला 1000 मीटर, ठीक है, 1000 मीटर होथे बताए हूँ, है ना। अब हमन ला का करना है? अब हमन ला ए पाई के मान ला लिख देथन, ठीक है। तो 2 गुणा पाई के मान कतका होथे? पाई के मान होथे 22/7, अउ गुणित r, ठीक है। येला हमन ये तरीका से लिख सकत हन, 2 के 2, पाई मतलब 22 बटे 7 अउ r के r, ठीक है। एती बर का हवय हमर मेरा 1000 मीटर, ठीक। अब हमन का कर सकत हन, अब हमन ला r के मान निकालना है। r हा हमर मेर त्रिज्या हरे, अंग्रेजी में एला रेडियस बोल देथन, है ना। तो r के मान निकालना है, तो r ला हमन ए पार इसे रख देथन, ठीक है। अउ ए मेर आप मन हा ऐसे छोटे से दर्शा दहा, चूंकि पाई बराबर होथे 22 बटे 7, ठीक है। ये लाइन में 22 बटे 7 कहाँ ले आई, तो पाई के मान होथे ओहा, ठीक है। अब देखव, एती बर का हवय हमर मेरा 1000, एला लिख देथन मीटर, ठीक। अब एला थोड़ा से दूर में लिखत हव मैं हा। अब देखव, 7 के एती बर का होवत हे, 7 के एती होवत हे गुणा, 7 के भाग होवत हे एती बर, ठीक है, नीचे में है। यदि 7 ला पक्षांतर करके ए पार लाहूं तो 7 के का होही, गुणा हो जाही, ठीक है। अब ये 22 अउ ये 2 के का होवत हे, r के संग म गुणा होवत हे, ठीक है। यदि एला भाग कर देबो तो ए पार आके का हो जाही, यदि एकर पक्षांतर करबो तो ए पार आके का होही, भाग हो जाही, ठीक। अउ ए मेर आप मन लिख लहा पक्षांतर करने पर, ठीक है। का करेन, 7 के r मेर भाग होवत हे, पक्षांतर करेन तो गुणा हो गे, है ना। अउ ये 22 अउ 2 के r मेर गुणा होवत हे, जब वो पक्षांतर करेन तो ए पार आके का हो गे, भाग हो गे, ठीक। अब आप मन ला हल करना है, तो चलो हल करथन। तो एला पहली भाग कर देथन ऊपर नीचे ला, तो ऊपर अउ नीचे ह सम संख्या है, मतलब 2 से विभाजित होही, ठीक है। तो 2 एकम 2 अउ 2 एकम 2, ठीक है। अब एमा देखो, यदि 1000 में आप मन हा 2 के भाग देहू तो कतका मिलही आप मन ला, 500 मिलही, ठीक है। अउ ये 2 एकम 2 अउ फिर ये 500 में 2 के भाग देहू तो आप मन ला कतका मिलही, 250 मिलही, ठीक है। तो अब हमर मेर का बच गे, मेरा 250 गुणित 7 अउ नीचे में का बचे हे, 11, ठीक। अब हमन ला का करना है, अब हमन ला 250 अउ 7 के गुणा करना है, ठीक है। तो चलो गुणा करथन, 250 अउ 7 के गुणा, ठीक है। तो ये शून्य ला हटा देथन, शून्य ला आखिरी में फेर लगा देबो। तो 7 पंचे 35 की 5, हाथ में आई 3, अउ 7 दूनी 14 अउ 3 17, अउ 0 हटा रहे हैं तो 0 लगा देथन, कतका मिलिस हमन ला, 1750। तो एमे लिख देथन मैं 1750 भागित 11, ठीक है। अउ एती बर पूरा जो मीटर मीटर लिखावत हे ओला लिखना है, ए मेर मीटर आही अउ इहू मेरा मीटर आही, ठीक। अब हमन ला का करना है, 1750 म 11 के भाग देना है, ठीक है संगवारी हो। तो 1750 म 11 के भाग देना है, तो कोन मेर दव, येला मिटा के देवत हव, ठीक है। तो हमन ला 1750 म 11 के भाग देना है, ठीक। तो 11 के पहाड़ा इसे पढ़व, ये 17 से ज़्यादा मत होय, तो 11 एकम 11, ठीक है। घटाबो, 17 म 11 जाही तो 6 बचही, ठीक। अब 5 ला उतारबो, 65 बन गे। 11 के पहाड़ा इसे पढ़थन कि 65 ले ज़्यादा मत होवय, ठीक है। तो 11 पंचे कतका होही, 55, ठीक है। अब एल घटा देथन, 5 म 5 घटी 0, 6 म 5 घटी तो 1, ठीक है। अब ये 100 ला, ये 0 ला उतारबो तो का बन गे हा, 100, है ना। अब 11 के पहाड़ा इसे पढ़ो कि ये 100 ले ज़्यादा मत होय, तो 11 निया कतका होथे, 99। 100 म जब 99 घटही तो आप मन मेर कतका बचही, 1, ठीक है। अब 1 बच गे, अब 1 बचिस तो अउ का कर सकत हव आप मन हा, तो अब का बचिस, ए मेर 1 बच गे, ठीक है। अब 11 ह 1 ले बड़े होगे, तो ये 1 ला हमन ला बड़े बनाए ल पड़ही, ठीक है। तो ए मेर का करथन हमन हा, इसे दशमलव लगाबो, ठीक। ए मेर ये प्रकार से दशमलव लगाबो। तो जब ए मेर दशमलव लगाबो, दशमलव लगही त एमे एक ठो जीरो बढ़ जाही, ठीक है, है ना। अब भी देखव कि जो 11 हवय वो 10 ले बड़े हवय, मतलब अभी भी हमन ह भाग नहीं दे सकन, तो ये 10 ला फेर बड़े बनाए ला पड़ही, ठीक है। तो का करथन हमन ह, 11 के पहाड़ा इसे पढ़थन, ये 10 ले ज़्यादा मत होवय, ठीक है संगवारी हो। एला ए मेर लिखत हव मैं ह, ये 10 ला, ठीक है। तो 11 के पहाड़ा इसे पढ़ना है, ये 10 ले ज़्यादा मत होवय, तो 11 शून्यम कतका हो जाही? शून्य, ठीक है। अब घटाबो, जब 10 मा शून्य घटी तो हमर मेर बचही 10, ठीक। अब ए मेर दशमलव लगे हे, एकर सेती ए मेर ऐसे जीरो बढ़ जाही, है ना। तो ए मेर कतका बच गे हमर मेर? फेर 100 हो गे। तो 11 के पहाड़ा इसे पढ़व कि 100 ले ज़्यादा मत होवय, तो 11 निया कतका होथे? 99, ठीक है। जब घटाहू तो फेर से 1 बचही, ठीक है। अब फेर से 1 बचे रहिस हे, फेर 10 बनही वहाँ, तो ये प्रक्रिया ह आगे ये रूप से इसे चलत जाही, ठीक है। तो आप मन दशमलव के दो स्थान तक लिख लहा, मतलब जब आप मन हा ये 1750 म 11 के भाग दहा, तो आप मन ला का मिलही? 159.09, ठीक है। तो एला आगे ऐसे लिख दो, 159.09 मीटर, ठीक। ये हा हरे आप मन के उत्तर, ठीक है संगवारी हो। अब येला मैं मिटात हूँ। तो हमन ला ये R के मान कतका मिल गे? 159.09 मीटर, ठीक है। शुरू से एक बार समझाए के प्रयास करथों संगवारी हो, ठीक है। तो सबले शुरू लिखेन हमन दिया गया है, ठीक है। का दे रहिस हमन ला? वृत्त के परिधि दे रहिस हे, 1 किलोमीटर हवय, या फिर ऐसे ओला लिख सकत हव, ठीक है। अब वृत्त के परिधि के हमन का लगाएन सूत्र कि वृत्त की परिधि का होथे? 2 पाई r होथे। अउ 1 किलोमीटर के जगह का लिख देन हमन? 1000 मीटर, ठीक है। अब ए मेर का करेन, ये पाई के जगह म 22/7 लिख देन, है ना। अउ ए मेर बताएन कि पाई के मान 22/7 होथे, ठीक। अब का होइस, ये 7 के r मेर भाग होवत हे, जब वो पक्षांतर करेन तो 1000 मेर का होगे, वो गुणा होगे। 22 अउ 2 के भी r मेर गुणा होवत हे, जब वो पक्षांतर करेन तो 1000 मेर का होगे, ओकर भाग होगे, ठीक है। तो यह r बस बचिस ए पार, अउ यह ये तरीका से लिखाइस। अब हमन का करेन कि भाग देन, ठीक है। तो 2 के ऊपर नीचे म भाग देन तो 2 एकम 2, 2 एकम 2, ए मेर 11 मिल गे, ठीक है। अब फेर ऊपर म भाग देन तो जब 1000 म 2 के भाग देबो तो कतका मिलही हमन ला? 500, ठीक है। 2 पंचे 10 हो जही अउ दो ठो शून्य तो दो ठो शून्य, ठीक है। अब ये 2 एकम 2 होइस, अब 500 म 2 के भाग देन तो कतका मिली? 250 मिलिस, ठीक है। तो ये तरीका से मेर का मिलिस हमन ला? 250 गुणित 7, अउ नीचे में का है? 11, तो वही लिख देन 250 गुणित 7 बटे 11, ठीक है। अउ ये जो हमन प्रक्रिया करेन, एती बर के संख्या ल एती बर लेगेन, तो एमे लिखेन पक्षांतर करने पर, ठीक। अब 250 गुणित 7 बटे 11, ठीक है, ये हमन ला मिले हे। तो का करेन, अब 250 अउ 7 के जब गुणा करेन तो हमन ला का मिलिस? 1750 मिलिस, ठीक है। अउ नीचे में रहिस 11। अब जब 1750 म 11 के भाग देहू तो आप मन ला मिलही 159.09, अउ एती बर मीटर लिखात आवत हे, एकर सेती एमे लिख देन मीटर। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न है वो हल होइस हे, ठीक है। संगवारी हो, यदि आप मन ला समझे म जरा भी समस्या होत होही तो कोशिश करो वीडियो ला रोक के देखे के, या फिर कोशिश करो वीडियो ला दोबारा देखे के। काबर संगवारी हो, ये सब ला आप मन ला समझना बहुत ही जरूरी है, ठीक है संगवारी हो। यदि जो आप मन ला मैं समझाए के प्रयास करत हूँ, अगर आप मन के समझ में आवत होही तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहनी तक पहुँचाए में आप मन ह मोर सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल में भी नहीं पढ़ सकय और ना ही वो मन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, प्रयास करव आपके माध्यम से और मोर ये वीडियो के माध्यम से वो हमर छत्तीसगढ़ के गरीब लइका ला निशुल्क रूप से शिक्षा ह प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।